जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संतोषी स्वागत करत हूँ आप मन के ही अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, नया साल के आप सब ला बहुत बहुत बधाई। तो सुबह के समय संगवारी हो, पूजा पाठ करे के तैयारी में मैं यहाँ लगे हुए हूँ। तो यहाँ पर मंदिर मन के साफ सफाई जेन ही पूरा करे हूँ, वही आप मन ला बतात हूँ। फिर चलो पूजा पाठ जेन ही हम शुरू करबो। तो यहाँ पर बेल पत्र तोड़ के लेके आए हे मोर पति देव ह, देख सकथो आप मन ह। हमर बाड़ी में जेन हवय रहिस हवय, तो वही बहुत ही दुर्लभ हे, आप मन भी देख सकथव। बहुत ही सुंदर जेन हवय दिल के आकार में बने हे, जैसे किसी के दिल जेन हवय पत्ता में, फूल में तो रखथे संगवारी, लेकिन पत्र में जेन हे आगे ऐसे, ये सब बाड़ी से जेन हे फूल तोड़ के लेके आए हवय। तो पूजा पाठ सुबह के हमन ह कर लेथन संगवारी हो। नया दिन हरे, नया एक आत्मविश्वास के साथ जेन हे हमन ह पूजा पाठ ला जेन हे शुरू करबो, काबर कि प्रभु से, माता रानी से हमला बहुत ही ज़्यादा विश्वास हवय कि हमर जो भी छूटे हुए जो सपना हे वो साकार माता रानी भोलेनाथ जरूर पूरा करही, है ना। तो वैसे तो भगवान के प्रति आस्था रखबे तो बहुत कुछ देथे संगवारी हो। मोर लिए जो भी दुर्लभ रहिस हे वो सब जेन हे परमात्मा ह दे हे। तो बस यही जेन हे मैं ह पहली ध्यान यहाँ पर मैं ह लगात हूँ माता रानी के, भोलेनाथ के, कान्हा जी के, सबके जो स्तुति हे, वंदना हे, पहली शुरू गजानन स्वामी के हमन ला आराधना करना चाहिए, ओखर बाद फिर पूजा पाठ जेन हे स्टार्ट करना चाहिए। तो ऐसे ही जेन हे मैं ह करथौं। और आज जेन हे जितना भी कपड़ा मन ह रहिस हे संगवारी हो, पूरा ओखर मन की साफ सफाई जेन हे कर दिए हौं। बढ़िया से पूजा पाठ के तैयारी म जेन हे लग गे हन। वैसे सबके मनोकामना अलग-अलग होथे संगवारी हो, अउ जितना भी अगर हमन ह भगवान से मांगथन ना, ओखर से ज़्यादा बढ़ के भी भगवान हमन ला देथे। तो यहाँ पर मैं ह कान्हा जी के स्नान करवा देथौं, देख सकथव आप मन ह। अउ अभी मोर घर में नाश्ता नहीं बने हवय, मैं पहली शुरू जेन हे नहा धो के पूजा पाठ करके ही जेन हे बनाहूँ करके। फिर यहाँ पर माता रानी मन के सबके पूजा पाठ यहाँ कमरा के हो गिस हे। ओखर बाद फिर जेन हे मैं ह भगवान भोलेनाथ के पूजा करे बर आए हौं। तो यहाँ पर देख सकथो आप मन, ये है धतूरा के फल। तो संगवारी हो, भगवान भोलेनाथ ला धतूरा के फल ला जेन हे ना, ए प्रकार से हल्दी में चढ़ा के अउ भोलेनाथ ला जेन हे हमला अर्पण करना चाही। यहाँ पर धतूरा के फल, धतूरा के फूल अउ आक के फूल जेन हे मैं ह भोलेनाथ ला चढ़ाए हौं। बहुत कुछ जेन हे भोलेनाथ ह देथे संगवारी हो। अउ आजकल तो हर घर में भोलेनाथ के पूजा प्रतिष्ठा शुरू हो चुके हे, देख सकथो आप मन ह। एमन माता रानी के मंदिर के साफ सफाई करे हौं अउ कान्हा जी भोलेनाथ सबके पूजा पाठ हो चुके हे। यहाँ पर देख सकथो आप मन ह, बढ़िया से जेन हेवय मैं ह भोग प्रसाद सब कुछ रख दिए हौं संगवारी हो। ऐसे ही जेन हेवय ना, हमन ह पूजा पाठ ला करथन। अउ आज के दिन के पूजा पाठ विशेष हवय, काबर कि साल के प्रारंभ दिन म जेन हे हमन अगर परमात्मा के ध्यान लगाते हुए अगर हमन ह जो भी इच्छा हे अपन लोग लइका, घर परिवार, सबके सुख समृद्धि के लिए ही मैं हमेशा कामना करथौं संगवारी हो। मोर परिवार में कोई भी दुखी मत रहय, सब सुखी रहय, मोला बहुत खुशी लगथे। यही सब भगवान से विनती करथौं कि हे भगवान, आप मन ह सबला खुश रखिहव अउ सबके इच्छा पूरा करिहव, है ना। यही मोर मन के विनती रहिथे हमेशा, काबर कि कखरो अगर दुख होथे संगवारी हो, त कहीं से भी अगर खबर आथे तो बहुत ज़्यादा दुख लगथे। यहाँ पर सबके पूजा पाठ जेन हे कर देथौं, तुलसी माता, सूर्य नारायण। आज जो हे भगवान सूर्य नारायण जेन हे, ओखर कृपा बहुत विशेष हे संगवारी हो, काबर कि आज रहिस हवय रविवार। रविवार के दिन जेन हवय सूर्य देव के वार होथे, तो आज जेन हवय 1 तारीख जो हे पड़े हवय हमर नया साल, वो रविवार को ही पड़े हे। तो सूर्य भगवान के विशेष आराधना पूजा करना चाहिए। तो एक लोटा जल में जेन हेवय ना, थोड़ा से हमन अगर ओमा डाल देथन गुलाल अउ फूल, तो वो अर्पण करना चाहिए। तो ऐसे ही जेन हे मैं पूजा पाठ करे। ओखर बाद किचन में आ गे हौं संगवारी हो। आज बनात हौं मैं हा यहाँ पर पूड़ी अउ भजिया। हमर मन के विशेष पकवान होथे, जब भी कुछ खाए के मन तिथि बार होथे तो पहली शुरू जेन हे भजिया, पूड़ी अउ खीर। तो आज जेन हे दूध कतरा भी बने हुए हे। तो चलो फिर मैं बना लेथौं अउ ज़्यादा काम बूता भी हो जाथे, है ना। अगर हमन ह पूजा पाठ में लग जथन तो किचन के काम जेन हवय रुक जथे। तो वही कुछ होथे। तो मोर बेटा ह कहत हे आज बहुत देरी कर दे हव करके। तो कैसे करबे संगवारी हो, सब कुछ जेन हे मैनेज करके ही चलना पड़थे। अउ आज तो नया साल भी रहिस हवय, तो आप मन सोचत होहा कि दीदी बोलिस हे नया साल में हमन ह नइ मनान करके। तो वैसे हमन ह कुछ भी चीज़ नइ करन संगवारी हो, जो हमर घर के खिलाफ होवय, जैसे कि हमन ला कुछ घर में दूसरा चीज़ खाना पीना होथे, वैसे हमर परिवार में नहीं होवय। बस सादगी के साथ ही जीवन जीना हमन ला अच्छा लगथे। सादा जीवन, उच्च विचार, हमर मन के यही होथे। प्रेरणा हमेशा लेते रहिथौं मैं हा। तो यहाँ पर माँ जेन हवय, पूड़ी ला जेन हवय, बनात हवय। ये तरफ जेन हे, मैं हा सेकत हौं गैस में, तो बैठ के बनात हे। ये देखव आप मन हा, बनत हवय पूड़ी। अउ आप मन बताओ, का का बनाए हव? वैसे तो मैं भगवान के लिए जेन हवय, पहली भजिया अउ पूड़ी जेन हे, बना के खिला चुके हौं। अउ ओखर बाद ये देखव आप मन हा, बन चुके हे भजिया। ये है आलू वाले भजिया, बेसन के चटनी और ये है पूड़ी। तो पताल धनिया के चटनी के साथ संगवारी हो, ये है दूध कतरा। तो आप मन हा का का बनाए हव, जरूर बताहव, है ना। तो चलो संगवारी हो, आज के दिन तो यही प्रकार बीतिस हे। फिर हमन खाना वाना खाए के बाद, दोपहर के बाद फिर आप मन से मिलत हौं। तो संगवारी हो, अभी हो गए हे शाम करके 4:30 और ये छत में मैं आए हौं, का चीज़ बर आए हौं आप मन ला दिखात हौं। तो ये है, ये देख सकते हो आप मन हा, तिवरा भाजी के सुकसा, है ना, एला सुकसा बोलथे संगवारी हो। जब सूख जथे ना, तो ये हो जथे सुकसा भाजी तिवरा के। तो एला जेन हे ना, गर्मी के दिन म बोइर के संग म खाबे, तब मजा आथे, है ना। तो यही ला जेन हे, मैं हा फैलाए ला जेन हे आए हौं, अउ आधा जेन हे ना, सूख चुके हवय, तो ओला रखना हे। अउ अभी जाने वाला रहे हौं मैं हा तखतपुर, लेकिन मोर पतिदेव जेन हे आए नहीं हवय, ओखर इंतजार करत हन। मोर बेटा के कुछ फरमाइश हे, कुछ लेना चाहथे, वही ला जेन हवय लेके, जरूरत भी हवय, तो हमन ह जाबो करके सोचे हन। देखथन आथन के जा पाथन के नहीं जा पाथन, काबर के वो आही ना तभी हमन ह जा पाबो, नहीं तो फिर नहीं जा पान, है ना। तो आज रहिस हे संगवारी हो 1 जनवरी 2023 के पहला दिन हरे, आज संडे के दिन हरे। बहुत ही बढ़िया दिन जेन हवय बीतिस हवय, अच्छा लगिस हे। अउ कुछ नई उम्मीद, नया सोचे के, जो हमन हा सोचथन वो सब जेन हवय पूरा करे के हमर लक्ष्य भी होना चाहिए, है ना। तो यही सब हे, बहुत सारा अपन दिल मा हमन हा, हर झन मन हा सोचे रहिथन, वो सब चीज़ पूरा करे के कोशिश म जेन हे लगे हन। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो बस यहीं तक हे। कैसे लगिस कमेंट करके मोला जरूर बताहा। अच्छा लगही तो प्लीज़ चैनल ला सब्सक्राइब, लाइक और शेयर करे ला झन भुलाहू। तो ये देखो, ये तरफ बोर्ड मन ह जेन हवय रखाए हवय। तो मिलबो संगवारी हो एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत माता।